ए बाबाड़ी अरे केने गलो देखिया तोर पिला केंदा भूखी कांदुछे आ बाबाड़ी तोर पिला काना खाइबा के देबू मो पकांदो थिला बोले तो किया खुआ दे तलो मो कण मरे जाछि ना कण अरे अलग थे डाणी पड़ाबो ए तो पेटर अच्छा को तो खाई सारे लो से सारे मच्छा को खाइबू ना कण हां मच्छा को खाइबू अलग छणी पड़ाबो ए मच्छा को खाइबा पाइ तो खीरा खाथुलो ना डाणी स्वाकाई ने तो हसातारे तेबर फूल के तेबर दंडेटा मुझके हाथ जोड़ी करे कथा देउछे बरफुल तोर पिला के केबे भी नि छुए हां केबे भी नि छुए हां डमरू हां सही कथा तू ए पड़ा माई मोहि छुआ खाई को बुझाई दे जेमिते अलग छणी र छाई मो छुआ पाखरे पड़ी बनी हैला हसातारे हे भाई फूल मोर पिला मरि गला बली कारण ढाड़ी गली ती तो कोथिलो बाबुर पिला के निजर पिला बारे से करबो बली हेले भाई ए फूल हां भाई यार नाई काज रे फूल तू ये नाई काज तू जदी काजबो आज परे तो चंदन बाबू पिला नामकरण उत्सव अच्छे हाँ भाई तू जदी कानबो चंदन बाबूर पिलार अमंगल हेबानी हाँ भाई ए फूल भाई ए देख फूल ए देख पिलाटा आछे आज नामकरण उत्सव हेबा आज होची मो नातीर 21 से कौशल राज्यर समस्त प्रजागण को निमंत्रण करिछि आज कहा घरे मध्य चुली जलिबनी काहे कि महाराज समस्तंकर भोजी भात एठी होबो हां महाराज ताहले 21 कार्यक्रमटा आरंभ करिबा आरंभ हो जाओ पिता रे बा याते बाबा
सबले खाना मोर पिला मरी गला बोले मैं ढारे गली मैं छुआ खाई गली माँ देखो माँ ये बाबारी मुख सबले ढारी छुआ खाई बोलुची আর কেতে দুঃখ দেব মা আর কেতে দুঃখ দেব আলো এ ফুল্ল ଯେଉଁଠି ଯେଉଁଠି ପାଖର ଭୟ ସେଇଠି ଛେଳିର ବସା এ বাবু কারে কইছি বাবু তুই কারে কইছু সেনাপতি বাবু নୁହ কহ গোটাଏ ভুকিলা কুকুর এ বাবু তুই কারে কই যাচ্ছু হ্যালো এ ফুল তু জঙ্গলରୁ ବାହାରି ସହର ଭିତରକୁ ପଶି ଆସିଛୁ ଏକଲା ଆଜି ମୁଁ ତତେ ଓ ଭଉଣୀ ଆଉ ଚନ୍ଦନ ରାସ୍ତାରୁ ହଟେଇ ଦେବି বাবু তেতালিকো বাবু তেতালিকো মুই বঞ্চি বনে খুব দুঃখ সহি গলি বাবু এবে তো টিকি সুখ দে এটা কথা তুই যাই ক ମୋ ଭଉଣୀ ଆଉ ଚନ୍ଦନ ବାବୁ ରାସ୍ତାରୁ ତତେ ହଟେଇ ଦେବି ତୋ ମୁହଁରେ କାଳୀପତି ବେଶ୍ୟାର ଗୋଟାଏ ଥାପା ଲଗାଇ ଦେବି বাবু মুই তো আগে নেহুরা হচ্ছে আজ ছড়ছে তুই মুখে ছাড়ি দে বাবু সেনাপতি মহারাজ দেখন্তু মহারাজ এ ফুলটা মতে কুটিয়া দেখি প্রেম নিবেদন করুতলা সেনাপতি বাবু ସବୁ ମିଛ କହୁଛି ମହାରାଜ ମିଛ କହୁଛି କଣ କହିଲୁ ମୁଁ ମିଛ କହୁଛି ମୁଁ ମିଛ ତୁ ମତେ ଏକୁଟିଆ ଡାକି ଏଠାରେ ମତେ ପ୍ରେମ ନିବେଦନ କରୁନଥିଲୁ ବାବୁ আরে ভুল মু তোতে বিশ্বাস করি মো ঘরে চাকরানির দায়িত্ব দেইছিলি হউ শেষরে তু শেষরে লজ্জা লাগুনি তো মোহকু মো ঘরু বাহারে কাট মো ঘরু বাহারি যা কହୁছি চালি যা মো ঘরু ଦେଖିଲେ ତ ମହାରାଜ
କେମିତି କେମିତି ଚାକରାକୁ ମୁଣ୍ଡରେ ବସେଇଥିଲେ ତାର ଫଳ ପାଇଲେ ତ ବାପା। ନାଇଁ ରେ ମା ମଣିଷ ଚିହ୍ନିବା ମୁଁ ଭୁଲ କରିଦେଲି ରେ ମା। ଏଭଳି ନାରୀକୁ ଘରେ ରଖିବା ଠିକ ନୁହଁ। ବାହାରି যাব ଘରୁ। ହେଲେ ବାପା ଆଉ ଗୋଟେ କଥା ଜାଣିଛନ୍ତି ବାପା ଏ ନା ତା ଛୁଆ ମରିଗଲା ବୋଲି ଆପଣଙ୍କ ନାତିକୁ ମାରିଦବା ପାଇଁ ବସିଥିଲା। ମାରିଦେବା ପାଇଁ ବସିଥିଲା କାହାଣୀ। ବାବାରେ ମିଛ ମହାରାଜ। ଶେଷରେ ମୋ ନାତିକୁ ମାରିଦେବା ପାଇଁ ବସିଥିଲୁ। ए बाबारे तिकडच्या तर कहू ବାପା महाराज के साथ କଥା କହିदे ବାହାରି ଯା କହୁଛି। ବାପା ମୁଁ ଯଦି ମିଛ କହୁଛି ତାହେଲେ ପଚାର ମୋ ଛୁଆକୁ କ୍ଷୀର ଖୁଆଉଥିଲା ନା ନାହିଁ? ओरे चाली हराम जाती गोटाए सामान्य गोटाए चाकराणी होई एरे बड़ो कौशल राज्यर राजकुमार को तू क्षीर खुआउछु एबे मरिबु एइते मरिबु। बोलो काढ़ा ହେଇଛି बोलो अरे काढ़ा कहूଛ ତୋକେ ଘରରୁ କରେଇ ଦଉଛ। ବାପା ଆଉ ଗୋଟେ କଥା ଜାଣିଛନ୍ତି ହଁ ଆପଣ ଏକୁଟିଆ ଦିନ ଯୋଉ ସୁନାର ହାରଟା ମୋ ପୁଅ ବେକରେ ପିନ୍ଧେଇଥିଲେ ହଁ ଦେଇଥିଲି ତ। ସେ ହାରଟା ଏ ଡମ୍ବରୁ ଚୋରି କରି ନେଇ ଯାଇଛି। ଏ କଥା କଣ ସତ ଡବ୍ରୁ? ଏ ବାବୁ ହାରଟା ତମେ ଚୋରି କରିଛ ନାଇଁ? ओए बेसला तो पुणी चोरी करिबा आरंभ करि देइछु। ए बाबू मुई बाहर पटे ओइटा पतर भेटुଥିଲି बाबू मुई केड़े बेते केते बेले मुई चोरी करिछे। ନାଇଁ ଭୁଲଟା ହେଉଛି ମୋର। ଏ ବାଳୁକୁ ବିଶ୍ୱାସ କରି ଏ ଘରେ ଚାକରାଣୀ ଦାୟିତ୍ୱ ଦେବାଟା ଭୁଲ। ଦରକାର ନାହିଁ ମୋର ଚାକରାଣୀ। ବାହାରି ଯାଅ କହୁଛି ବାହାରି ଯାଅ। ଏ ଭାଇ ଧରେ ଡମ୍ବରୁକୁ। महाराज सब मिछ महाराज ए डमरू फूल से हार को चोरी करी नहांती। তাহলে কে চোরি করেছি? चोरी करिछि एई दुर्जन खुंटिया। দুর্জয় খুঁটিয়া? हाँ महाराज রে দুর্জন খুঁটিয়া তু ଆମ ନିଜ ଲୋକ ହୋଇ ଶେଷରେ ହାର ଚୋରି କଲୁ। महाराज से सुना हारटाकू देखि मु आउ सही पारिलिनी महाराज। सत कथा होची महाराज आम सेनापति बाबू जा जा कहिले ताको कथा अनुसार मु सब काम करिछि मोर किछि भूल नै महाराज मु आपनक पाद तले पडुछि। सेनापति बाबू ए मोर खदुरजिया मोर फूल के से सेनापति बाबू काढ़ा काढ़ा कहला जे तोके के सोर नहीं लागबा। ए फूलर किछि दोष नै सब दिन ए फूलर किछि दोष नै তাহলে শুন তু ভুল করিছু মানে নিশ্চয় দণ্ড পাইবু। दंड হ্যাঁ হ্যাঁ নিশ্চয় দণ্ড পাইবু। छोटिया बोटिया दंड दियो मोर किछि भूल नै महाराज से सेनापति रो कथा रे पड़ी मु एमिति करिछि मते क्षमा करंतु। क्षमा তোতে পুଣି କ୍ଷମା ଦିଆଯିବ? ଗୋଟାଏ ଦୋଷୀକୁ କ୍ଷମା ଦେଲେ ଦର୍ଶକ କଣ କହିବେ? ଏ ଦର୍ଶକ ସମାଜ କଣ କହିବେ? ନା
তোତେ ଯେମିତି ଗୋଟାଏ ଦଣ୍ଡ ନିହାତି ଦିଆଯିବ। ହଉ ଶୁଣ, ଆଜି ଦିନଠୁ ଏ ରାଜ୍ୟ ଛାଡ଼ି ଅନ୍ୟ ରାଜ୍ୟକୁ ଚାଲିଯା। କେବେ ବି ଏ ରାଜ୍ୟକୁ ତ ମୁହଁ ଦେଖେଇବୁନି। ଚାଲିଯା। ए बाबू तू काय ते तोर बंधु बांधव सागे काली लागुचु। ए बाबू ए बड़ घरे जेते भूल काम हेले भी चाकर चाकरणी के दोस्ती दे सर ନାଇଁ ରେ ଡବରୁ, ମୋର ଭୁଲ ହେଇଯାଇଛି। ତମକୁ ମୁଁ କେତେ କଥା କହିଦେଇଛି। ମୋତେ କ୍ଷମା କରିବରେ ମୋର ଭୁଲ ହେଇଯାଇଛି। ଠିକ ଅଛି, ଏବେ ମୁଁ ଆସୁଛି। ମୁଁ କଣ ଦେଖି ଚାଲିଛି ମୋ ପ୍ରିୟତମା ଫୁଲ।